जय जगन्नाथ नमस्कार मु नमिता शतपथी स्वागत करुच्ची आपनको आम कार्यक्रम को श्रद्धारु श्राद्ध जहाँ श्रद्धारे आमे अर्पण कर पितृपुरुषों उद्देश्य ताहा ही श्राद्ध। यह श्राद्धर परंपरा आजिर नुहे कहीं केउ जुगर रही आसी। श्राद्ध परंपरा पुराण जुगर मध्य रही आसी। माता देवी सीता महाराजा दशरथ को पिंडदान करथिले आउ महाराजा युधिष्ठिर मध्य तांको पिता पंडु को नरकरु उद्धार करबा पई पिंडदान करथिले। आमे पितृपुरुषों को संतुष्ट कले तांकर आशीर्वाद मिली थाए। कथार अछि पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परमं तपः पितरी प्रीतिमापन्ने प्रियन्ते सर्वदेवता। अर्थात पिता धर्म पिता स्वर्ग पिता ही परम तपस्या। आमे जदि पिता को संतुष्ट करबा ताहले आम उपरे ईश्वर प्रसन्न होइथांती। तेणु आमे पितृपुरुषों को सबुबले संतुष्ट करबा आवश्यक। आमे पितृपुरुषों को ताहले केमिति संतुष्ट करबा केमिति प्रसन्न करबा आमे पितृपुरुषों को श्राद्ध दे तांको संतुष्ट करबा। आम मर्त्यलोकरे 365 दिन गोटे वर्ष ताहा पितृलोकरे 365 दिन मात्र गोटे दिन रे हुए। आमर गोटे वर्ष जहा तांकर सेठी गोटे दिन से गोटे दिन आमर पितृलोकरु पितृपुरुष आसी थांते मर्त्यलोक को आसेति पई आमे तांको पिंडदान करिवार निहाती आवश्यक रही। जेमिति कि आपण को घर को जदि कोनसी अतिथि आसुचंती तांको आपण जतिचित सम्मान करूनांती जदि आपण तांको कोनसी खाद्य देउनांती तांको पानी देउनांती अपर पके तांका अभिशाप पड़िबो। सेमिति आपण को घर को जदि आपण को पितृपुरुष आसुचंती आपण से दिन श्राद्ध दियंतु पिंडदान करंतु अपरपक्षे आपन को आशीर्वाद मिलिबो। आपण भाबुथिबे ए अपरपक्ष कोन? अपरपक्ष होची आश्विन मास कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथि ठारू आश्विन मास अमावास्या तिथि पर्यंत जो 15 दिन रहिला ताहा हेउची अपरपक्ष। आमर मासरे दुईटी पक्ष कृष्ण पक्ष एवं शुक्ल पक्ष किंतु आश्विन मास कृष्ण पक्ष होची एहाको अपरपक्ष कुआ जाय। प्रतिपदा द्वितीया तृतीया चतुर्थी पंचमी षष्ठी सप्तमी अष्टमी नवमी दशमी एकादशी द्वादशी त्रयोदशी चतुर्दशी एवं अमावास्या ये जो 15 तिथि रहिला से दिन आपण आपनक पितृपुरुषों को श्राद्ध दियंतु। सबुठ बड़ कथा होची जदि आपण अमावास्या दिन श्राद्ध देबे से दिन महालय श्राद्ध बोली कुआ जाय ताहाले बहुत भल। आपण भाबुथिबे ए महालय श्राद्ध कोन? महालय अर्थ संस्कृत रे महायुक्त आलय महालया जहाँ महान निवास याकू महालय कुआ जाय। ए दिन आपण जदि पितृपुरुषों को श्राद्ध दउचंती ताले अति उत्तम। आपण भाबुथिबे आमे श्राद्ध कोठी दबा? श्राद्ध आपण घरे दे पारंती। जदि घरे कोनसी सुविधा नाही ताहले आपण कोनसी पुण्य स्थल तीर्थ स्थल रे आपण श्राद्ध देबे। जेमिति कि पुरी गंगा गया काशी प्रयागराज माँ बिरजांक क्षेत्र में आपण पिंडदान करि परिबे। यदि आपण कोनसी तीर्थस्थल श्राद्ध दउचंती ताले अत्यंत शुभ। आपण एई स्थान रे पिंडदान करंतु। ए महालय रे आमे पिंडदान जदि करबा ताले पितृपुरुषंक आशीर्वाद मिलिबो। आमर कथित अछि ए महालय आमे काहे की करबा ए संपर्क रे गोटे लोक कथा अछि। महाराज कर्ण से अति दानी थिले। तांको जेतेबेले जे जहा मागुथिला अजाचित भावरे बिना द्विधारे से दान कर दउथिले। हीरा लीला मोती माणिक टंका पैसा सब किछि से दान कर दउथिले बिना द्विधारे। सेति पय तांको दानवीर कुहा जाय। दिने तांकर मृत्यु होला से इह लोकर परलोक गले। सेठी तांको यथोचित सम्मान दिया गला। सेठी खाइबा पय विभिन्न प्रकार धातु विभिन्न प्रकार अलंकार तांको परिवेषण करा गला। से देखि आश्चर्य हो गले। अरे आकु कोन मु खाइबे? ये तो आमर खाइबा जिनिस नुहे तो आकु कोन खाइबी? अन्न काई जल काई? बहुत व्यस्त हो गले। से सेठी पचारिले आपण मते ए सब परिवेषण करूचंती अन्न जल काई? ताकू सेठी कुआ गला आपण आपनक जीवन काल रे केबे अन्न जल काहा को देई नांती। आपण जहा देइचंती आपण ता परिवेषण करा गला। तेनु आपण याकू खांतु। से हसी देले कहले एटा तो खाइबा जिनिस नुहे मु अनुरोध करूची मते आपण किछि समय दियंतु।
एही लोकରୁ मर्त्य लोकକୁ ଯାଇ ମୁଁ ଅନ୍ନଦାନ କରିବି, ଜଳଦାନ କରିବି। ତାଙ୍କର ଅନୁରୋଧ କ୍ରମେ ତାଙ୍କୁ ପୁଣି ମର୍ତ୍ୟ ଲୋକକୁ 15 ଦିନ ପାଇଁ ପଠାଗଲା। ସେ ମାଗିଥିଲେ ଗୋଟିଏ ପକ୍ଷ, ତାଙ୍କୁ ଏଇ ଯୋଉ ଅପର ପକ୍ଷ ଏଇ ସମୟରେ ତାଙ୍କୁ ସମୟ ଦିଆଯାଇଥିଲା। ସେ ପୁଣି ମର୍ତ୍ୟ ଲୋକକୁ ଆସିଥିଲେ। ମର୍ତ୍ୟ ଲୋକ ଆସି ସେଠି କ୍ଷୁଧାର୍ତକୁ ଖାଦ୍ୟ, ତୃଷାର୍ତକୁ ପାଣି, ଯାହାର ଯାହା ଦରକାର ହେଲା ସମସ୍ତଙ୍କୁ ସବୁକିଛି ଦାନ କରିଦେଲେ। ଏଇ 15 ଦିନ ଭିତରେ ସେ ସମସ୍ତଙ୍କୁ ଅଯାଚିତ ଭାବରେ, ଅକୁଣ୍ଠିତ ଭାବରେ, ବିନା ଦ୍ୱିଧାରେ ଦାନ କଲେ। ଏଇ ଯୋଉ ଅନ୍ନ, ଏଇ ଯୋଉ ଜଳ ରହିଲା, ଅନ୍ନ ହଉଛି ପିଣ୍ଡ, ଜଳ ହଉଛି ତର୍ପଣ। ତେଣୁ ଶ୍ରାଦ୍ଧରେ ମହତ୍ଵ ରହିଛି ପିଣ୍ଡ ଆଉ ତର୍ପଣର। ଆପଣ ଭାବୁଥିବେ ତର୍ପଣ କଣ? ହଁ ଆଜ୍ଞା, ତର୍ପଣ ହଉଛି ଯାହା ଆମେ ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଏଇ ଯୋଉ ଜଳରେ କଳା ରାଶି ପକେଇକି ଅର୍ପଣ କରିଥାଉ, ତାହା ହିଁ ହଉଛି ତର୍ପଣ। ଏଇ ତର୍ପଣ କିଏ କରିବ ଏବଂ କୋଉ ସମୟରେ କରିବ? ଏଇ ତର୍ପଣ ଯିଏ ଆପଣଙ୍କ ଘରର ଯିଏ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବେ, ଯିଏ ପିଣ୍ଡ ଦାନ କରିବେ, ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ତିଳ ତର୍ପଣ କରନ୍ତି। এই ତିଳ ତର୍ପଣ କେବେ କରିବେ? এই ତିଳ ତର୍ପଣ ଆଶ୍ୱିନ ମାସ କୃଷ୍ଣ ପକ୍ଷ ପ୍ରତିପଦା ତିଥି ଠାରୁ ଆଶ୍ୱିନ ମାସ ଅମାବାସ୍ୟା ତିଥି ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ପ୍ରତ୍ୟହ ସକାଳେ ତିଳ ତର୍ପଣ କରିବେ। ତେବେ ତିଳ ତର୍ପଣ ଆମେ କୋଉଠି କରିବା? ତିଳ ତର୍ପଣ ଯଦି ଆପଣ କରିବେ, ଗଙ୍ଗାରେ କରିବେ, ଗୟାରେ କରିବେ, ବୈତରଣୀରେ କରିବେ, କୌଣସି ନଦୀଘାଟ ସ୍ଥାନରେ କରିବେ। ଯଦି ଆପଣଙ୍କ ସୁବିଧା ନାହିଁ ତାହେଲେ ଆପଣ ଘରେ ମଧ୍ୟ କରିପାରିବେ। এই ତିଳ ତର୍ପଣ ପ୍ରତ୍ୟହ ସକାଳେ ସ୍ନାନ କରିବା ପରେ ପରିଷ୍କାର ଧୁଆ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ତିଳ ତର୍ପଣ କରିବେ। ପ୍ରଥମେ ଗୋଟେ ପାତ୍ରରେ ଆପଣ ଜଳ ନିଅନ୍ତୁ, ସେଥିରେ ଗଙ୍ଗା ଜଳ ଦିଅନ୍ତୁ, ସେଥିରେ କଳା ରାଶି ଦିଅନ୍ତୁ, ଗୋଟେ କୁଶ ରଖି ସୂର୍ଯ୍ୟଙ୍କୁ ସାକ୍ଷୀ ରଖି ପିତୃପୁରୁଷଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ସମର୍ପଣ କରନ୍ତୁ। ତାହେଲେ ଆମର ପିତୃପୁରୁଷ ସନ୍ତୁଷ୍ଟ ହୋଇଥାନ୍ତି। ତେବେ ଆମେ ଏଇ ଯୋଉ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦବା ଅପର ପକ୍ଷରେ କୋଉଠି ଦବା, କୋଉ ସ୍ଥାନରେ ଦେଲେ ବହୁତ ଭଲ? ଯଦି ଆପଣ କୌଣସି ଧର୍ମସ୍ଥଳରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦଉଛନ୍ତି ତାହେଲେ ଅତି ଉତ୍ତମ, ନହେଲେ ଆପଣ ଘରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଇପାରନ୍ତି। ତେବେ ଆମେ ଶ୍ରାଦ୍ଧ କୋଉ ସମୟରେ କରିବା? ଶ୍ରାଦ୍ଧ କରିବାର ସମୟ ହଉଛି ଦିନ 11ଟା ଠାରୁ ଦିନ 12:45 ମଧ୍ୟରେ। ତାପରେ ଆପଣ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦିଅନ୍ତୁ ନାହିଁ, କାରଣ ଏଇ ସମୟରେ ଯଦି ଆପଣ ଶ୍ରାଦ୍ଧ କରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଅତ୍ୟନ୍ତ ପୁଣ୍ୟ ଫଳ ମିଳେ ବୋଲି କଥିତ ଅଛି। ଏହି ସମୟକୁ ରୋହିଣୀ ମୁହୂର୍ତ୍ତ କୁହାଯାଏ। ତେଣୁ ଆପଣ ଏହି ସମୟରେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦିଅନ୍ତୁ। ଶ୍ରାଦ୍ଧ ଦବା ସମୟରେ ଆପଣ ନୂଆ ବସ୍ତ୍ର ପିନ୍ଧନ୍ତୁ। ଯଦି ନୂଆ ବସ୍ତ୍ର ନ ପିନ୍ଧି ପାରୁଛନ୍ତି ତାହେଲେ ଆପଣ ଧୁଆ ହେଇଥିବା ପରିଷ୍କାର ବସ୍ତ୍ର ପରିଧାନ କରନ୍ତୁ। ଯୋଉ ବ୍ୟକ୍ତି ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବେ ତାଙ୍କର କିଛି ନୀତି ନିୟମ ମାନି ଚଳିବାର ଅଛି। ଆପଣ ଭାବୁଥିବେ ସେ ନୀତି ନିୟମ କଣ? ହଁ ଆଜ୍ଞା, ସେ ନୀତି ନିୟମ ହଉଛି ଯେତେବେଳେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଉଥିବା ବ୍ୟକ୍ତି ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେବେ ତା ପୂର୍ବରୁ କିଛି ନିୟମ ହେଲା, ସେଇ ବ୍ୟକ୍ତି ଦାଢି କାଟିବେ ନାହିଁ, ନଖ କାଟିବେ ନାହିଁ, ଆମିଷ ଭକ୍ଷଣ କରିବେ ନାହିଁ, ପର ଘର ରନ୍ଧା ଜିନିଷ ଖାଇବେ ନାହିଁ, ବାହାରୁ କୌଣସି ଖାଦ୍ୟ ଖାଇବେ ନାହିଁ, ପିତା ଖାଇବେ ନାହିଁ, କିମ୍ବା ପୋଡା ହୋଇଥିବା କୌଣସି ଖାଦ୍ୟ ଖାଇବେ ନାହିଁ। ଏଇସବୁ ନୀତି ନିୟମ ପ୍ରତି ନିହାତି ଦୃଷ୍ଟି ଦେବା ଦରକାର। ଆଉ ଗୋଟେ କଥା, ଆପଣ ଯେତେବେଳେ ଶ୍ରାଦ୍ଧ ଦଉଛନ୍ତି, ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଇ ସାରିଲା ପରେ ଆପଣ କିଛି ଜଣ ଲୋକଙ୍କୁ ଖାଦ୍ୟ ଦିଅନ୍ତୁ, ଆଉ ମଧ୍ୟ ବ୍ରାହ୍ମଣ ମାନଙ୍କୁ ଭୋଜନ ଦିଅନ୍ତୁ। ଯଦି ଆପଣଙ୍କର କୌଣସି ଶକ୍ତି ସାମର୍ଥ୍ୟ ନାହିଁ କି କୌଣସି ଅସୁବିଧା ରହିଛି, ଯଦି କୌଣସି ଲୋକଙ୍କୁ ଆପଣ ଖାଇବାକୁ ଦେଇ ପାରୁନାହାନ୍ତି, କିନ୍ତୁ ନିହାତି ଭାବରେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ସେଦିନ ଭୋଜନ ଦିଅନ୍ତୁ। ଏ କଥା ନିଶ୍ଚିତ ମନେ ରଖନ୍ତୁ, କଦାପି ଭୁଲନ୍ତୁ ନାହିଁ। ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଭୋଜନ ଦେଲା ପରେ କଣ କରିବେ? ତାପରେ ଆପଣ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ ଦାନ ଦେବେ। ଦାନ କଣ ଦେବେ? ଚାଉଳ, ଗହମ, ଡାଲି, ଘିଅ, ପରିବା, ମିଠା ଏବଂ କଳା ତିଳ ବା କଳା ରାଶି ଦାନ ଦେବେ। ଦାନ ଦେଲା ପରେ ଆପଣ ଦକ୍ଷିଣା ଦେବେ। ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଦକ୍ଷିଣା କେତେ ଦେବେ? 11 ହଉ, 21 ହଉ, 31 ହଉ, 51 ହଉ, ଆପଣଙ୍କ ଶକ୍ତି ଅନୁସାରେ ଦକ୍ଷିଣା ଦେଲା ପରେ ଆପଣ ସେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କର 2 ପାଦରେ ହାତ ରଖି ମଥା ନତ ପ୍ରଣାମ କରନ୍ତୁ। ଏଇଠି ମୁଁ ଗୋଟେ କଥା କହିବି, ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ କହିଲି ଯେ ଆପଣ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ କଳା ରାଶି ବା କଳା ତିଳ ଦେବେ। କାହିଁକି ଜାଣନ୍ତି? ଆପଣ ଯଦି ମହାଳୟା ଶ୍ରାଦ୍ଧ ଦିନ ମହାଳୟା ଶ୍ରାଦ୍ଧ ଦେଲା ପରେ ବ୍ରାହ୍ମଣଙ୍କୁ କଳା ରାଶି ବା କଳା ତିଳ ଦାନ କରୁଛନ୍ତି, ତାହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆପଣ ପିତୃ ଋଣରୁ ମୁକ୍ତି ପାଉଛନ୍ତି ବୋଲି ଜାଣନ୍ତୁ।
ए पितृ ऋण कौन? जो मानकर पितृ ऋण थाए सेमाने रोग दुख कष्ट जंत्रणा अभाव यही सबुथिरे पीड़ित हुअन्ति, यही सबु भितरे घांटी हुअन्ति। तेणु आपण पितृ ऋण मुक्ति पाइबाकु हेले ब्राह्मणଙ୍କୁ कला तिल बा कला राशि से दिन दान रे दियंतु। आहुरी मध्य कथा अछि, पुराण वर्णित अछि, माता देवी दुर्गा भगवान शिवଙ୍କ निवास कैलाश पर्वत छाड़ी भक्तଙ୍କ दुख कष्ट जंत्रणा निवारण करने धरावतरण आरंभ करिथांती। माता देवी दुर्गा समस्तंकर सहाय हुंतु। आमे ए पितृपुरुषों को संतुष्ट करने तांकर आशीर्वाद प्राप्ति करने ए अपर पक्षरे श्राद्ध दबा पिंडदान करवा तिलतर्पण करवा। आमर मध्य लोकचार आ गोटे कथा अच्छी, जदि आमे ए अपर पक्षरे ए 15 दिन रे जदि प्रत्यह गोटे गाई को गोटे रुटी खाइबाकू दबा ताहले आम जीवन दुख कष्ट दूरेई जीव, जीवन सुखरे भरीजिव, पितृपुरुषंकर आशीर्वाद मिलिब। एई जदि सब करिवे आपनक पितृपुरुष आपनक उपर संतुष्टि हेबे, आपनको आशीर्वाद प्रदान करिवे। अदृश्य भावरे पितृलोकंकर आशीर्वाद रहिब। कथारे नहीं, बापा मांकर आशीर्वाद थिले पिला जीवन रे केबे दुखरे रहेनी। महाप्रभु जगन्नाथ प्रार्थना करुछि, आपनक जीवन सुखमय मंगलमय मधुमय हेई जाओ। आपनक जीवन रे थिबा दुख कष्ट जंत्रणा सब दूरेई जाओ। मते विदाय दियंतु। रहुछि, नमस्कार।